संगवारी। हेलो बेटा। हेलो, हेलो। मैं ले लूँ? Thank you. तो संगवारी हो, हमन पहुँच गए हन तखतपुर। और चिंटू ला गोलू के पास में रखत हूँ। ए ले बेटा, गोलू राखही चिंटू ला, हाथ ला रे। हाँ, तो चला फिर हमन जिहाँ जात हो, तिहाँ फिर जाके दिखाहूँ मैं आप मन ला। तो अभी हमन आ गए हन कपड़ा दुकान, और अभी लेथन हमन कपड़ा। तो हमन सबसे पहले आए हन दुकान, और दुकान में आए के बाद कपड़ा दिखाए ल कहेन, तो ए देती बर हमन ला कपड़ा दिखावत हे संगवारी हो। तो ए दुकान में ना हमन सबसे पहले आए हन, जिहाँ मैं हा पहली लेत रहे हूँ, लेकिन अभी हाँ ज़्यादा कन कपड़ा नहीं रखे हे, देख सकत हो, एतके दिखात हे तो एतके बस हे। तो फिर हमन दूसरा दुकान आ गए हन। ओकर बाद फिर मैं हा अभी अउ सामान खरीदत हूँ। तो मैं हा ये सब सामान, आप मन बच्चा के कपड़ा और सब खिलौना वगैरह देख के आप मन सोचत हो कि दीदी का करही, तो मैं जाने वाला हूँ संगवारी हो छट्ठी में। मैं बस नहीं, पूरा घर के मन जाबो। तो बस वही छट्ठी में जाए बर हे, तो सामान खरीदत रहे, ओकर बाद फिर नानू चूड़ी लेवत हे। हमन मक्कड़ कॉम्प्लेक्स ले निकलत हन संगवारी हो, गोलू गाड़ी लेके वही में रही, हमर सामान लेवा गए। अब हमन जात हन, ठीक है। अब का का ले हन तेला घर जाके दिखाबो जी। हैं? 2 बज के 9 मिनट। ठीक। अभी बर साइकिल वाइकिल बेचात हे। ठीक है, फिर बाद में मिलबो फिर घर। तो थोड़ा सा 10 रुपये वाले लाए हे संगवारी, गोलू 20-20 रुपये वाला लाबे कहिके भेजिस हे, तो तीन ठो ले आए हे तो 10 वाला। और 20-20 वाला ला रही, चाहे आलू चिप्स लाबे तेला 10 के नहीं, 5 वाला ले आबे कइसे लगता, 20 के लाए ना? 20 वाले। ए दादा रे, ओला 20 रुपये वाला ले आए चिंटू बर, बहुत कर। तो ऐसे ऐसे आज आए बाए ह काम करिस हे। अब अपन ह नहीं खाथे तो दू ठो मस्त ले आतिस 20-20 के, ऐसे कहिस नानू ह। तो गर्मी में मजा आथे खाए में, ठंडा ठंडा। तो हमन अभी रास्ता में हन, है ना? तो हमन ना अब खात हन आइसक्रीम और ना बाद में गोठियाबो संगवारी हो। तो चिंटू अभी मोबाइल देखे में बिजी है, तेकर सेती ओह अभी नहीं मांगत है, नहीं तो हमला खाल नहीं देतिस। ओकर बर चिप्स मंगवा दे ना, तो वही खावत है ले। तो ठीक है संगवारी हो, फिर बाद में मिलबो। क्या? आज स्कूल जाने का टाइम है कहत हे, तो मैं स्कूल जात हूँ संगवारी हो, देख लो मोर बैग ला। हाँ, और मोर बैग ला लूटत हे लड़ंका। जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया हो, हमू मन बहुत बढ़िया हन। बैग ला धर धर के लटकत हे। अभी सुबह के 7:11 हो हे, मैं जात हूँ स्कूल, है ना बेटा? लूट लिस, फिर लूट लिस। ए दे मोर सिलहेट। तो मैं आ गया हूँ अब अपन स्कूल पढ़े बर। ठीक संगवारी हो, तो मैं अभी एक ठो रील्स बनाने वाला हूँ, ओखर बर मैं हा ऐसना कंघी करे हूँ स्कूल वाला। ठीक है, और बैग ला रखे रहे, तह लूट लीजिए। तो ठीक है, फिर बाद में मिलबो। आज गर्मी बहुत ज़्यादा है, देख सकते हो बादर करे है आज, इतना सुबह सुबह ले आज बादर करे हुए है। तो चलो फिर मैं थोड़ा देर के बाद आप मन से मिलहूँ। अम्मा मोर पेपर पढ़त हे, नानू ह खाना बनाए के तैयारी करत हे, लहसुन छीलत हे। दाल अउ का बनही? दाल अउ करेला तलही तेखर बर। ठीक, दे तो बेटा थोड़ा से, एदे पानी टिपके ला भी चालू हो गए संगवारी हो, देखा एदे, है ना? नाचूं मैं आज छम छम छम। एहू गाना हम रील्स बना लेथन तेखर ले। आज पानी में भीग जाओ का? तो फिर बाद में मिलबो। संगवारी हो, अभी 5 बज के 9 मिनट हो हे, अउ हमन नहा वहा के तैयार हो गए हन सुबह से। अउ आज ये दे घर ला देख के समझ गए हो कि हमन कहाँ हन। बंद करना है ना, तो ना गर्मी में भी ना ये ठंडा जैसे लगत है, ठंड के एहसास हो गए हमन ला। एसी लगे है ना यहाँ, देख सकते हो। बंद कर दे। दे। तो एसी के हवा में तो ठंडा लगबेच करी है ना संगवारी हो। अभी सब एदे लइका मन भी पोहा वोहा खात हे, अउ हमू मन खात हन। पोहा खाए के बाद हमन निकलबो। सस्पेंस नहीं रखा संगवारी, मैं पहिली ल बता देथव, नहीं तो फिर कई झन संगवारी मन ह पहिली ल बताया नहीं हो सके कहिथे, तो मैं पहिली ल बता देथव, हमन ह कोरबा जात हन, 2 दिन बर जात हन, ज़्यादा दिन बर नहीं जात हन। नानू के मइके घर है ना, उहाँ हे छट्ठी, एखर छोटे बहिनी के लइका हो हे, 1 साल हो गए, लड़का है संगवारी हो, तो ओखर छट्ठी करत हे, और बर्थडे भी करत हे, तो हमन सब उहाँ जात हन। तो मैं आप मन से थोड़ा देर के बाद मिलहूँ, ठीक है? अउ हाँ, हमन ह कल के आए हन इहाँ बजरंग बली, हाँ, शाम कन के आए हन, रात इहें रहे हन, अउ अब जाबो हमन ह रेलवे स्टेशन से ट्रेन चढ़ के कोरबा। तो फिर बाद में मिलबो स्टेशन जाके या फिर थोड़ा देर के बाद। चिंटू बहुत परेशान होथे, ऑटो में नहीं बैठा पाथे नहीं तो। हाँ। गोलू मन बाइक में जात हे ओदे। अउ हमन ह एदे ऑटो में बैठे। बाबू सामने में बैठे। गर्मी लगत रहे, ऑटो चलत हे तो बढ़िया हवा आए लगिस। कतका दिन के बाद मैं ऑटो में बना गई। अच्छा लगत। एती नीतू हे, मैं, मेरा मैं, एती लइका मन। गाड़ी लगत हे कइसे? तो हमन अभी ये दे देख सकथो, पहुंच चुके हन बिलासपुर के रेलवे स्टेशन। अउ हमर जेन ट्रेन हे, ओहर हे 7:30 बजे के। तो संगवारी हो, अभी पहुंचनेच वाला हन। देखो आप मन ये भी। देखो ट्रेन। हाँ, देखो ट्रेन। आना चिंटू। वाह, इधर आ गया। तो टिकट वगैरह कटवा लिए हे, ओखर बाद फिर सामान होथे एती बर चेकिंग, ओखर बाद फिर हमन अब जाबो आगे। तो चलो संगवारी हो, आप मन भी हमर साथ ट्रेन म सफर करें। You train, Chintu बैठेगा इस ट्रेन में, है ना बेटा? चिंटू ट्रेन देखत हे। ला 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 ला। चिंटू के पहला ट्रेन हे संगवारी हो, अउ जीतू साथ में नहीं हे तो मोला अच्छा नहीं लगत हे। हाँ। ट्रेन में जाना पड़ेगा। हाँ, हाँ, हमें ट्रेन में जाना पड़ेगा गाइस। ठीक है संगवारी हो, तो एक जगह बैठही, ओकर बाद फिर बात करबो। ये सीढ़ी से हमन ला जाना है ऊपर, सरग निसैनी ले। ये पैर ला रखबे त हलो खुद लेग जाही। ए वो अम्मो, ये करत हे। पैर ला रख रे, पैर ला रख। पैर ला रख, हाँ। ये मत छोड़ दियो ना जी। ए दादा रे। चिक्कू। संगवारी हो, हमन ट्रेन में बैठ चुके हैं। ये देख, खिड़की के तीर में, एक खिड़की मेर मैं बैठे हूँ, खिड़की मेर नानू बैठे हे। गाड़ी अब चलही ना, छूटही तो अच्छा लगही। मेरा भी चालू, मालगाड़ी है शायद ना, गाड़ी चालू होही तो मेर के पंखा वो चलही। अभी बहुत गर्मी लगत है। वो डाले जा, गाड़ी, वो डाले गाड़ी है, वो डाले गाड़ी। वो सवारी गाड़ी। हम कोरबा जा रहे हैं, गाड़ी छूट गई है, बहुत अच्छा लगा। कोरबा। हीरोइन लंग जा। मैं क्या लेगा? हीरोइन है तोर। लल्ला भैया और परी दीदी है ना वहीं। लल्ला भैया के पास जा रहे हैं ना। वो देखो कोयला गाड़ी। और परी आएगा, देखना ना, और परी आएगा। हाँ, और परी आएगा, और परी है वहाँ, है ना? और नन्नू भैया भी आएगा, है ना? इतना सारा लल्ला भैया आएगा। तो संगवारी हो, अभी 11:45 हो हे, अउ आज ट्रेन ह लेट हो गए, 10 बजे के पहुँचइया तेन ह 11:30 ले, मतलब 11:45 होवत हे। अभी हमन पहुँचने वाला हन, है ना दी? हाँ। ए दे हमर सब झन के झोला झंगड़ निकलत हे, सामान ह अभी बाबू धर के बैठ गए हे। चलो फिर अब उतरबो, एदे रुकत हे ट्रेन। चलो, चलो, चलो। हाँ, मोर मोबाइल में चार्जिंग भी नहीं है। नीचे उतरे के बाद मिलबो। तो संगवारी हो, यही मेर छाम बैठबो, तो वीडियो के मैं एंड करहूँ। तो आज हमर बजरंग भाई के बर्थडे है, सब कोई बधाई दे है, आज एकर जन्मदिन है, ठीक है। तो आज के वीडियो बस यहीं तक संगवारी हो, आगे के वीडियो घर जाके बनाबो। तो आप मन से फिर मुलाकात हुई दूसरा अच्छा से वीडियो के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। कोरबा के स्टेशन। तो पापा गाने मार जय छत्तीसगढ़।